ओम नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कंध पंचषष्टितमोऽध्याय। कृष्ण रुक्मिणी परिहास पंचषठिरे परकाश। विराट सुता सुत पासे गोविंद भक्ति विश्वासे। व्यास कुमार तत्वज्ञानी कहन्ति हरि भाव घेनी। श्रीशुक उवाच एबे हो शुण नरनाथ हरिचरित भागवत। द्वारकापुरे एक दिने रुक्मिणी एकांत भुवने। जे हरि त्रिगुणातीत पल्यंक मध्ये उपगत। जे विश्व माया लीला करी सर्जई पाळई संघरी। स्वधर्म पाळिबार आसे जाहार जन्म जदु बंशे। तार निकटे भाव घेनी मिलिला भीष्मक नंदिनी। दिव्य आलट करे धरी संगे अछंती परिबारी। कृष्णर शयन भवन किपटांतर देवा अन्य। उपरे चंद्रातपटाणी मुकुता दामे सुखंजणी। रत्न प्रदीप गृह मध्ये मल्लिका माळ मान गंधे। मधुपे मकरंद आसे नादे भ्रमंती चौपासे। जलाक बाटी बाटे जाई चंद्र किरण प्रकाशई। आवरी पारिजात वन सुगंध बहई पवन। अगुरु धूपक जला रंध्रे प्रसरे दश दिग गंधे। सुंदर पाट वस्त्र मान निर्मल अत्यंत जतन। शुभ्र सुझीन पट वस्त्रे सज्जा निर्माण हस्ति दंते। फूल पाखुड़ा मान मिसे गोरस फेन प्राय दिशे। सखीर करु बेगे जाई शुभ्र चामर हस्ते लई। जे हरि सर्वजंतु गति रुक्मिणी देवी निज पति। चामर बिंची करे सेवा जाहान पांति सुर देवा। निर्मल नाना रत्न पंती रुक्मिणी अंगे झटकंती। सखीर कंधे बाम कर दक्षिणे ढाळई चामर। वस्त्र जड़िते हृदय थाई कुच जुगल विराजई। कुंकुमांकित रत्नहार कटी में खड़ा शुभ्र सार। तुंगनी तंब बेनी सोहे रूपे जगत जन मोहे। कृष्ण हूँ न जानइयान मन वचने सावधान। लीला मनुष्य रूप हरि से रूप रूपे अनुसरी। कर्णे कुंडल रवित्रास सलज मुखे मंदहास। कंठे अमूल्य हार सोहे नीलकुंतल मन मोहे। एमंत देखिता बदन बोलंती देवकी नंदन। हे राजपुत्री मो वचन शुण सुचिते सावधान। अनेक नृपति कुमरे मिलिले तोर स्वयंवरे।
ସେ ସର୍ବଲୋକେ ଲୋକପାଳ ସମ୍ପଦେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଶ୍ରେଷ୍ଠ କୂଳ ଅଶେଷ ଗୁଣ ତାହାଙ୍କର ଶୁଦ୍ଧ ସୁନ୍ଦର ବଳିୟାର ତୋ ଭ୍ରାତ ତାତ ମାତ ତୁଲେ ଶିଶୁପାଳକୁ ସେ ବରିଲେ ତୋର ରୂପକୁ ଲୋଭ ବହି ମିଳିଲେ ରାଜପୁତ୍ରେ ଯାଇ ରଣେ ଦୁର୍ମଦ ମହାବୀର ଅନେକ ବଳ ତାହାଙ୍କର ତାହାଙ୍କୁ ଅବଜ୍ଞା ତୁ କରି ମୁଁ ତାଙ୍କୁ କେଉଁ ଗୁଣେ ସରି କି ଗୁଣେ ବରିଲୁ ତୁ ମୋତେ ସନ୍ଦେଶ ଦେଇ ବିପ୍ର ହସ୍ତେ ରାଜାଙ୍କ ଡରେ ମୁଁ ପଳାଇ ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ଅଛି ରହି ବଳିଷ୍ଠ ରାଜକୂଳେ ବାଦ ଆମ୍ଭେ ନ ଇଛୁ ପରମାଦ ପୂର୍ବେ ଜାତି ସାପ ପାଇଁ ନୃପ ଆସନ ମୋର ନାହିଁ ଅଜ୍ଞାତ ମାର୍ଗ ମୋର ପଥ ସ୍ୱଭାବେ ନାହିଁ ଲୋକମତ ତାହାକୁ ସ୍ୱାମୀ ପଣେ ବରି ସୁଖୀ ହୋଇବ କେଉଁ ନାରୀ ସ୍ୱଭାବେ ଅକିଞ୍ଚନ ମୋହି ଦରିଦ୍ର ପ୍ରିୟ ମୁଁ ବୋଲାଇ ଏଣୁ ସମ୍ପଦେ ଅନ୍ଧ ଲୋକେ ମୋତେ ନ ଭଜନ୍ତି ବିମୁଖେ ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ଶାସ୍ତ୍ରବାଣୀ ବେଦ ଆଗମେ ପରିମାଣି ବର କନ୍ୟାର ବିଭା କାଳେ ବୟସ ସମ୍ପଦ କୂଳ ତୁଲେ ସେ ବିଭା ମିତ୍ର ପଣେ ସମ ନ କରି ଅଧମ ଉତ୍ତମ ତୁ ପୁଣି ଜାଣୁ ଏହା ଭଲେ ବିଚାର କରି ଦୀର୍ଘ କାଳେ ମୋତେ ବରିଲୁ କିସ ଦେଖି ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଦେଖ ନିର୍ଗୁଣ ମୋ ଶରୀର ଭିକ୍ଷୁକ ଜନେ ମୋ ସଦର ନ ଜାଣି କଲୁ ଏଡ଼େ କର୍ମ କେତୋତେ କଲା ମତି ଭ୍ରମ ଏବେ ମନ୍ତ ତୁ ହି କର ଆତ୍ମାର ଅନୁରୂପେ ବର ଉତ୍ତମ ରାଜପୁତ୍ର ଦେଖି ଏ ନାରୀ ଜନ୍ମ କର ସୁଖୀ ଯେ ତୋର ଇଚ୍ଛା ଭୋଗ ସୁଖେ ଲଭିବୁ ଇହ ପରଲୋକେ ତୋହର ବର ଶିଶୁପାଳ ବେଗେ ତାହାର ପୁରେ ଚଳ ସାଲମା ଗଧ ଦନ୍ତ ବକ୍ର ଏ ଆଦି ଯେତେ ନୃପ ଚକ୍ର ମୋତେ ହିଂସନ୍ତି ଗର୍ବ ବହି ରୁକ୍ମୀ ଯେ ତୋର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାଇ ଏ ଆଦି ବୀର ଛନ୍ତି ଯେତେ ଏହାଙ୍କ ମଧ୍ୟୁ ଅଭିମତେ ତୋର ବିଚାରେ ସ୍ୱାମୀ ବର ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ମନ ସ୍ଥିରେ ତାହାଙ୍କ ଗର୍ବ ନାସିବାରେ ବଳେ ଆଣିଲି ତୋତେ ମୋହି ଅସାଧୁ ଗର୍ବ ନ ସହଇ ଉଦାସୀ ଜନ ପ୍ରାୟ ମୋହି ଦାରାତ ନଏ ସଙ୍ଗ ନାହିଁ ଆତ୍ମା ଲାଭରେ ପୂର୍ଣ୍ଣ ମୋହି ଗୃହେ ପ୍ରଦୀପ ପ୍ରାୟ ଥାଇ ସୁକ ବୋଲନ୍ତି ରାୟ ଶୁଣ ଏମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଲୀଳା ମନୁଷ୍ୟ ଦେହ ଧରି ଆତ୍ମସଦୃଶେ ପ୍ରିୟ ନାରୀ କୁଟ ବଚନେ ଦର୍ପ ହରି ମୌନ ହେଲେ ଦଇତ୍ୟାରି ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଚକିତେ ଚାହିଁଲା ତରୁଣୀ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଆତ୍ମା ପତିନାଥ
कृष्णर कथा विपरीत अश्रुत अपूर्व वचन शुणी हारिला देवी ज्ञान भये कंपई थरहर हृदरे चिंता शोक भर पाद अंगुली नखपंती अरुण प्राय विराजन्ती से पाद अंगुलीर अग्रे शोके खोलई भूमि भागे रुचिर लोचने अंजना अश्रु बहई घन घन हृदय पड़ती अश्रुधारे कुंकुम बहे कुच भारे अधो बदने देवी रही बदनु वाक्य न स्फुरई महत दुख शोक भरे बुद्धि भ्रमिला खेद भरे बलय बेनी हस्ते थिले श्रथ होइले एक तुले बिंचणा देवी हस्ते थिला तक्षणे भूमि रे पड़िला रंभा जे सने घोर बाते भूमि रे पड़े अनायते केशव सन संभाळ नयनु बहे अश्रुजल पड़िला मृत पिंड प्राय देखन्ति प्रभु देवराय प्रियार प्रेम बंध चिंती गोविंद मने विचारन्ति हास्य मुकली भाव बही जानी न पारी चंद्रमोही मोत हूँ आन न जानई तेणु एहार ज्ञान नाही एमंते चिंती भावग्राही प्रिया विषये भाव बही मने सुमरी अनुताप तक्षणे होई निज रूप पल्यंकु उठी देवराज सुंदर शोभा चारिभुज भूमिरु देवी भुजे तोली कोळे बसाई बनमाली वस्त्र पिंधाई देवराजे केश बांधिले बेनी भुजे मुख मार्जना बेनी करे अश्रु पोछिले प्रिय भरे श्री भुजे करी आलिंगन कृष्ण जानती तार मन मन बचने एहा देही कृष्ण हुआन न जानई प्रिय बचने चक्रपाणी शांति कराई कमलिनी हरि जानिले तार मन हासकु नुहई भजन सचेत करी निज नारी हसी बोलंती
ନରହରି। ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର, କୋମଳ ବଚନ ଗଭୀର। ଶୁଣ ବିଦର୍ଭ ରାଜପୁତ୍ରୀ, ମୁଁ ଜାଣେ ତୋର ହୃଦଗତି। ମୋତହୁଁ ନାହିଁ ଅନ୍ୟମତି, ମୁଁ ହିଁ ତୋହର ନିଜପତି। ମନେ ନ କର ତୁମ୍ଭେ ରୋଷ, ଶୁଣ ମୁଁ କହି ବିଶ୍ୱାସ। ହାସ୍ୟ ମୁଁ କଲି ତୋର ପାଶେ, ତୋ ଚିତ୍ତ ଜାଣିବାର ଆଶେ। ତୋହର କୁପିତ ବଦନ, ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ଲୋଚନ। ଦେଖିବା ପାଇଁ କଲି ଏହା, ତୁ ପୁଣି ନ ଜାଣିଲୁ ତାହା। ଯେ ପ୍ରାଣୀ ଥାଇ ଗୃହବାସେ, ପ୍ରିୟା ସଂଯୋଗେ ହାସ୍ୟରସେ। ଦିନ ହରଇ ପ୍ରିୟ ଭାବେ, ବିଷୟ ସୁଖେ ଏହା ଲୋଭେ। କହନ୍ତି ସୁକ ଶୁଦ୍ଧପତି, ମୋହନ ବାକେ ଯଦୁପତି। ଶାନ୍ତି କରାଇ ପ୍ରିୟା ମନ, ବୋଧିଲେ ଜଗତ ଜୀବନ। ଦେଖି ରୁକ୍ମିଣୀ କୃଷ୍ଣ ଭାବ, ଛାଡ଼ିଲା ଚିନ୍ତା ପରାଭବ। କୃଷ୍ଣର ପଦ୍ମ ମୁଖ ଚାହିଁ, କଟାକ୍ଷ ନୟନେ ଅନାଇ। ପୁରୁଷ ବର ପାଶେ ରହି, କହେ କମଳ ମୁଖ ଚାହିଁ। ଅମଳ କମଳ ଲୋଚନ, ତୋହର ସତ୍ୟ ଏ ବଚନ। ଅନାଦି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ, ମୁଁ ତୋରେ ନୁହଁଇ ଭାଜନ। ନିଜ ମହିମା ରୂପ ବହୁ, ତ୍ରିଗୁଣ ଅଧୀଶ ବୋଲାଉ। ଗୁଣ ପ୍ରକୃତି ବନ୍ଧେ ମୁହିଁ, ତୋର ଚରଣ ତଳେ ଥାଇ। ଏତେ ଅନ୍ତର ତୋର ମୋର, ତୁ ନୋହୁ ପ୍ରକୃତି ଗୋଚର। ବୋଲୁ ଯେ ରାଜ ଭଏ ମୁହିଁ, ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ଅଛି ରହି। ଏ କଥା ପ୍ରମାଣ ତୋହର, ଯେଣୁ ତ୍ରିଗୁଣେ ଅଗୋଚର। ଗୁଣ ଦୋଷକୁ ଭୟ କରି, ଅନ୍ତର ମଧ୍ୟରେ ବିହରି। ଆତ୍ମା ସ୍ୱରୂପ ମାତ୍ର ଲକ୍ଷେ, ସମୁଦ୍ର ସୋଉ ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣେ ତୋର ବାଦ, ଏମନ୍ତ କହୁଅଛି ବେଦ। ତୋର ସେବକ ଯେତେ ପ୍ରାଣୀ, ସମ୍ପଦ ତୁଚ୍ଛ ପ୍ରାୟ ମଣି। ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ମକରନ୍ଦ, ନିତ୍ୟ ପିବନ୍ତି ମୁନି ବୃନ୍ଦ। ଅଭେଦ ତାହାଙ୍କର ଗତି, ନୃପ ସୁଗଣେ ନ ଜାଣନ୍ତି। ତୋର ମହିମା ଅଲୌକିକ,
ଗୋଚର କେ କରେ ବାଲୋକ। ତୋର ସେବକ ଯେତେ ଜନ ତୋ ତହୁଁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ। ବୋଲୁ ଯେ ନିଷ୍କିଞ୍ଚନ ମୁହିଁ ଯେଣୁ ତୋ ତହୁଁ ଅନ୍ୟ ନାହିଁ। ବ୍ରହ୍ମାଦି ମୁନି ଯେତେ ଛନ୍ତି ସେ ତୋ ମହିମା ନ ଜାଣନ୍ତି। ପୂଜନ୍ତି ତୋହର ଚରଣ ତୁ ଆଦି ପରମ କାରଣ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅର୍ଥେ ତୋ ସଜେହୁ ସେ ତୋତେ ଜାଣି ବେଟି କାହୁଁ। ଦାରା ସମ୍ପଦେ ଅନ୍ଧ ପ୍ରାଣୀ ସେ ତୋତେ ନିକଟେ ନ ଜାଣି। ତୋର ମାୟାରେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକେ ନିକଟେ ଅନ୍ତ କନ ଦେଖେ। ଦେବେ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ଯଜ୍ଞେ ବଳି ସେ ତୋର ପାଦେ ବନମାଳି। ପୂଜା କରନ୍ତି ବଳି ଦେଇ ତାହାଙ୍କ ଇଷ୍ଟ ଯେଣୁ ତୁହି। ପରମ ଆତ୍ମା ଆଦି ମୂଳ ତୁ ସର୍ବ ପୁରୁଷାର୍ଥ ଫଳ। ଯାହା ଲଭିବା ଇଚ୍ଛା କରି ସଂସାର ଛାଡ଼େ ବ୍ରହ୍ମଚାରୀ। ତାହାଙ୍କୁ ହେଉ ତୁ ସୁଲଭ ସଂସାରୀ ମଧ୍ୟେ ତୁ ଦୁର୍ଲଭ। ସନ୍ନ୍ୟାସୀ ଜନଙ୍କର ହୃଦେ ତୁ ବସ୍ତୁ ଭକତି ସୁହୃଦେ। ଜଗତ ଆତ୍ମା ରୂପେ ଥାଉ ଭାବକୁ ଆତ୍ମପଦ ଦେଉ। ଏଣୁ ବରିଲି ତୋତେ ମୁହିଁ ତୋ ତହୁଁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। ତୋର ଭ୍ରୁକୁଟି ଭଙ୍ଗ କାଳ ଜଗତ ମଧ୍ୟେ ମହାବଳ। ସେ କାଳ ବଳେ ହନ୍ତି ଧ୍ୱସ୍ତ ଭବ ବିରଞ୍ଚି ସୁରନାଥ। ଉଠନ୍ତି ଧୂଳି ପ୍ରାୟ ହୋଇ ଅନ୍ୟ କେ ଅଛି ଦେହ ବହି। ସାରଙ୍ଗ ଧନୁ ରସ ବଦେ ରାଜାଙ୍କୁ ଜିଣି ଅପ୍ରମାଦେ। ହରି ଆଣିଲୁ ମୋତେ ହେଳେ ସିଂହ ଯେ ସନେ ବାହୁବଳେ। ପଶୁଙ୍କ ମଧ୍ୟ ମହାବେଗେ ଆକର୍ଷି ଭୁଞ୍ଜଇ ଶୋଭାଗେ। ସେ ରାଜା ଭଏ ନାରାୟଣ ପଶିଲୁ ସମୁଦ୍ରେ ଶରଣ। ସତ୍ୟ ବଚନ ଏତହର ଯେଣୁ ବଢ଼ିଲୁ ଗୋପପୁର। ବିତର୍କ କହୁ ମୋର ପାଶେ ତୋ ପାଦ ଲଭିବାର ଆସେ। ବେଣର ପିତା ପୁଣି ପୁତ୍ର ନାହୁ ସଗୟ ଯେ ଯାୟନ୍ତ। ଚିତ୍ତ ନିବାରି ରାଜ୍ୟ ସୁଖେ ବନେ ପଶିଲେ ଘୋର ଦୁଃଖେ। କଠୋର ଯୋଗ କରି ସାଧ୍ୟ ଲଭିଲେ ତୋର ପଦ୍ମପାଦ। ତୋ ପାଦ ସରୋଜର ଗନ୍ଧ ପୁଣ୍ୟ ପବିତ୍ର ମକରନ୍ଦ। ଆଘ୍ରାଣ ନାସାରନ୍ଧ୍ରେ କରି କେ ନାରିୟାନ ବରବରି। ତୁ ନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ସକଳ ଆତ୍ମା କାମପୁର। ବିବାହ କାଳେ ବିଚାରେ ତୋରେ ବରିଲି ମୁହିଁ ବରେ। ଭବ ବିରଞ୍ଚି ଆଦି ସଭା ମଧ୍ୟେ ତ ଗୁଣ କଥା ଶୋଭା। ଏମନ୍ତ ମହିମା ତୋହର ନ ପଶେ ଯାର କର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାର। ସେ ନାରୀ ବରେ ଅନ୍ୟ ଲୋକେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅର୍ଥ ଲୋଭ ସୁଖେ। ସେ ନାରୀ ବସେ ଯେ ରହଇ ଶ୍ୱାନ ମାର୍ଜାର ପ୍ରାୟ ହୋଇ।
ଗୋରୁ ଗର୍ଦ୍ଦଭ ସ୍ୱରୂପେ ନିର୍ବନ୍ଧ ଗୃହ ଅନ୍ଧକୂପେ କୁନ୍ତଳ ନଖ ଚର୍ମ ଦାଢ଼ି ଦେହ ଉପରେ ଛନ୍ତି ବେଢ଼ି ରୁଧିର ମାଂସ ମଜ୍ଜା ଅସ୍ଥି ଶିରା ନିର୍ବନ୍ଧ ମଧ୍ୟେ ସ୍ଥିତି ଅନ୍ତରେ ମଳ କୃମି ମୂତ୍ର କଫ ଦୁର୍ଜୟ ବାତ ପିତ୍ତ ଏଣେ ନିର୍ମିତ ଯାର ଦେହି ଜୀବନ୍ତେ ମୃତ ପିଣ୍ଡ ସେହି ତାହାକୁ ସ୍ୱାମୀ ପଣେ ବରି ଜୀବନ ବହେ ଦୁଷ୍ଟ ନାରୀ ତୋର ଚରଣ ମକରନ୍ଦ ଆଘ୍ରାଣ କରି ନାହିଁ ଗନ୍ଧ ତୋର ଚରଣ ଉପାସନ ନିଶ୍ଚଳ କରୁ ମୋର ମନ ସ୍ୱଭାବେ ଆତ୍ମରତ ତୁହି ପର ଅପର ତୋର ନାହିଁ ତୁ ଯେବେ ରଜ ଗୁଣ ମଧ୍ୟେ ମୋତେ ଦେଖିବୁ ଅନୁବନ୍ଧେ ଏ ବୋର ମୋତେ ନିତ୍ୟ ହେଉ ତୋ ପାଦ ସେବି ଦିନ ଯାଉ ଭୋନାଥ ତୋର ବାକ୍ୟ ମୁହିଁ କପଟ ପ୍ରାୟ ନମଣଇ ଅମ୍ବା କନ୍ୟାର ଚିତ୍ତ ଜେହ୍ନେ ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ନ ବରିଲା ମନେ ଦୁଷ୍ଟ ଯୁବତୀଙ୍କର ମନ ଭଜଇ ନବ ନବଜନ ଅସତୀବାଦ ତାଙ୍କ ତହିଁ ସାଧବୀ ପ୍ରଶଂସିବେ କାହିଁ ଯେ ନର ତାହାଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ ଉଭୟ ଲୋକ ତାଙ୍କ ନାଶ ଏମନ୍ତେ ପତ୍ନୀ ବାକ୍ୟ ଶୁଣି ହସି କହନ୍ତି ପଦ୍ମପାଣି ତୁ ସାଧ୍ୱୀ ପଣେ ଅନୁପମ ମୋହର ଆତ୍ମା ଅଭିରାମ ଶୁଣିବା ପାଇଁ ତୋ ବଚନ ମୁଁ ତୋତେ କଲି ମନେ ଛନ ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତୋର ବାଣୀ ଏ ଶୁଦ୍ଧ ସତ୍ୟ ପରିମାଣୀ ଏବେ ମୁଁ ହୋଇଲି ପ୍ରସନ୍ନ ବର ତୁ ମାଗ ତୁଷ୍ଟ ମନ ଯେ ତୋର ଇଚ୍ଛା ମାଗ ବର ହସି ବୋଲନ୍ତି ଦାମୋଦର ଏକାନ୍ତ ପ୍ରିୟା ତୁମହର ସକଳ ସମ୍ପଦ ତୋହର ତୋହର ଇଷ୍ଟ ପତିବ୍ରତ ମୁହିଁ ଜାଣିଲି ତୋର ସତ୍ୟ ଅନେକ କଲି ଉପାଲମ୍ବ ତୋହର ଚିତ୍ତ ବଡ଼ ଦମ୍ଭ ଭ୍ରଷ୍ଟ ନହିଲା ମୋର ପାଦୁ ତରିବୁ ସକଳ ପ୍ରମାଦୁ ଯେ ପ୍ରାଣୀ ବ୍ରତାଚାରୀ ମୋତେ ତପ ସାଧନ୍ତି ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ତପର କାମ୍ୟ ଫଳ ଆସ ବର ମାଗନ୍ତି ଗୃହବାସ ସେ ମୋତେ ପାଇ ବେଟି କାହିଁ ଅଭୟ ବର ଦାତା ମୋହି ମୋହର ମାୟା ବଳ ଏହି ହସି ବୋଲନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ମୋକ୍ଷ ଭଣ୍ଡାର ମୋତେ ପାଇ ଯେ ପ୍ରାଣୀ ସମ୍ପଦ ଇଚ୍ଛଇ ସେ ମନ୍ଦ ଭାଗୀ ଦୁଃଖୀ ହୋଇ ନରକେ ପଡ଼ୁଥାନ୍ତି ଯାଇ ତୁମର ଗୃହ ଠାକୁରାଣୀ ମୋର ମହିମା ପରିମାଣୀ ଭବ ମୋଚନ ବୃତ୍ତି ମୋର ଖଳ ସମୂହେ ଅଗୋଚର ସେ ଭାବ କଲୁ ମୋର ତହିଁ ସ୍ୱଭାବେ ସ୍ତ୍ରୀ ଜନ୍ମ ହୋଇ
तोहर प्राय गृहस्थिरी नाही नहिब मोर पुरी। तोर विवाह काले आसी लक्षे नृपति थिले बसी। ताहांकु तुच्छ भाव बही विप्र पेशिलु मोर तही। मु तोते हरि आणु पथे तोहर भाई एकारथे। घोर समर मोर कला दैवे बंधने पड़िला। विरूपतार रूप कली शस्त्र रे केश तामुंडिली। विभा मंगल पर्व काले बंधु बांधव गोष्ठी मेले। पोषा क्रीडार सभा काले दुष्ट राजांक संग मेले। बलदेवंकु द्रोह कला से काले भ्रात तोर मला। ए दुई गुरु अपराध उभय संकट प्रमाद। दुर्गम ताम्र दुख एही काहार साध्य एहा सही। किछि न बोली मुख गते निश्चय जिणिलु एबे मते। विप्र कुमोर पासे पेशी जुग मणिलु एक निशी। जगत देखी शून्यमये अनल देई निज देहे। मरिबा प्राय कलु जोग ए देह अन्य काहि भोग। से भाव घेनी हृदगते बळे आनिली हरि तोते। सुक कहन्ती राय शुण एमंत कही नारायण। निज महिमात्मरती रुक्मिणी भंडिले श्रीपति। एकांत लक्ष्मी नारायण ए नर लोके विडंबन। अष्टाधिक एक शते 16 सहस्र पत्नी जेते। ताहांक पुरे नरहरि गृहस्थ धर्मे भोग धरी। माया रे तुल्य रूप करी निर्गुण आत्मा नरहरि। से लक्ष्मी नारायण पादे सुजने चिंत अप्रमादे। एकांते लक्ष्मी नारायण शुणन्ते दुख निवारण। चिते निरोपी भागवत कहिला विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे लक्ष्मीनारायण यौरिकान्तिक क्रीडा कथनं नाम पंचषष्टितमोऽध्याय। षष्ठषष्टितमोऽध्याय। अनिरुद्धर जे विवाह वर्णित 66 अध्याय। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासंकर सुत शुण राजन परीक्षित। कृष्णे बरिले जेते नारी रुक्मिणी देवी आदि करी। ताहांक गर्भे जेते जात होइले गोविंदर सुत।
हरिर वंश सांख्या करी के पारु नर देह धरी। प्रद्युम्न आदि पुत्र जेते प्रधाने कही बई केते। कन्या के 10 10 सुत अपरे एकई दुहित। कृष्णर प्राय रूप गुण एबे हो सावधाने शुण। कन्याए कृष्ण को एकांते चरणे सेवन्ति निरते। ताहांक पुरु दामोदर दंडे हे नुहंती अंतर। देखिण गोविंदर भाव आत्मा को मणिले दुर्लभ। कृष्ण महिमा न जानती स्वामीर प्राय से मणंती। काहू जानिबे कृष्ण भाव जे ब्रह्मा शंकरे दुर्लभ। स्वभावे जगत मोहिनी विशेष कृष्ण कामिनी। कृष्णर माया गोचर भ्रमन्ति ब्रह्मा शिव सुर। चारु कमल कोशवर्ण निर्मल मोहन बदन। विस्तार भुज नेत्रवेणी प्रेम हसित रस घेनी। सप्रेम दृष्टि नर्म बाणी भावे मोहित तरुणी। युवती गण कृष्ण मन मोहने नोहिले भाजन। जे हरि सर्व परिपूर्ण रूप अरूप निरंजन। युवती माने अनुदिन सकाम सस्मित बदन। कटाक्ष दृष्टि स्नेह भाव एणे निर्मित जे दुर्लभ। अनंग बाण आंटे टाणी बिंधन्ति कृष्णर तरुणी। स्वभावे कृष्णर तरुणी शुद्ध सुरत भाव घेनी। 16 सहस्र परिहासे कृष्ण रचित प्रेम पासे। बंधने नोहिले भाजन तेणु न घटे अनुमान। रमा रमण जगन्नाथ ताहांकु पाई निज कांत। ब्रह्मादि देव मुनि जति जाहार मार्गे मोह जानती। से हरि संगते जुबती आनंदे निरते रमन्ति। नव संग में प्रिय भाव नित्य वर्धित अनुराग। सेवन्ति कृष्णर चरणे युवती भाव आचरणे। कृष्णर आगमन देखी उठन्ति आस न उपेक्षी। केते हैं दूर बेगे जाई कृष्णर हस्ते हस्त देई। सकाम लाल से तरुणी कृष्णଙ୍କୁ निज घरे आणी।
सुवर्ण आसने बसाई बेनी चरण हस्ते धोई सुगंध लेपी कृष्णांगे चामर पकांति सुरंगे विश्राम कराई श्रीपति सुगंध कुसुमे पूजन्ति केश प्रसाधन रंजने सेवन्ति स्नान भोजने एमन्ते कृष्णर चरणे सेवा करन्ति अनुक्षणे कन्या के सते सते नारी पादे खटन्ति परिवारी तथापि स्वामीर चरणे सेवन्ति सेवकी प्रमाणे एबे हो शुण नरपति कृष्णर जेतेक युवती ताहांक मध्ये अष्ट नारी रुक्मिणी देवी आदि करी कन्या के दश दश सुत ताहांक उदरु संभूत आबर 16 सहस्र सते पूर्वे मु कहिअछि तोते ताहांक गर्भु सेहि मत एक दुहिता 10 पुत्र जन्म होइले कृष्ण बीर्जे की पटांतर देवा तेजे सर्वे दिशन्ति कृष्ण तेज एबे हो शुण महाराज हरिर वंश संख्या करी के कही पारे देह धरी अष्ट कन्यांक पुत्र जेते प्रमाणी कही विमुतोते प्रद्युम्न चारु देष्ण आदि सुदेष्ण तृतीय प्रसिद्धि चतुर्थ पुत्र चारु देह एहांक बल प्रमेय सुचारु चारु गुप्त बेनी सप्तमे भद्र चारु घेनी चारु चंद्र विचारु नाम चारु सहिते दशम रुक्मिणी गर्भुए संभूत कृष्णर प्राय नेत्र गात्र प्रथमे भानु जेसु भानु तृतीय स्वर्भानु प्रभानु भानुमान जे चंद्र भानु बृहद भानु जे अति भानु श्री भानु प्रति भानु शेष ए सत्य भामा पुत्र 10 रुक्ष नंदिनी जाम्बवती शुणतु ताहार संतति सांब सुमित्र पुरुजित सहस्रजित शतजित विजय पुणी चित्रकेतु द्रविड़ वसुमान क्रतु सत्यार पुत्र शुण एबे तोते कहिबि प्रिय भावे वीरचंद्र जे अश्वसेन चित्रगु वृक्ष भेगवान वीरचंद्र जे अश्वसेन चित्रगु वृक्ष भेगवान श्रीमान शंकु बसु आम कुंती सहिते दशम साधु सुंदर श्रुत कवि तृतीय वृषानुभवी वीर सुबाहु भद्र एक शांति अष्टम जे सोमक दरस पूर्णमास शेष कालिंदी पुत्र ए जे 10 प्रघोष गात्रबान सिंह बल प्रबल जे ऊर्ध्वग महाशक्ति जे सहओज अपराजित जे आत्मज लक्ष्मणा 10 पुत्र बेनी शुण राजन मन देई बृकहर्ष नील गृध्र वर्धन आबर नाद महास पावन जे बन्ही क्षुधि सहिते 10 घेनी ए सर्वे मित्र बिंदासुत एबे हो शुण भद्रासुत संग्राम जित बृहत्सेन सुर सतेक प्रहरण जय सुभद्र अरिजित वाम आयुए 10 सुत एमन्ते अष्टपाटराणी 16 सहस्र मध्ये पुणी दीप्तिमान जे ताम्रतप्त रोहिणी गर्भे कृष्णसुत एमन्ते कृष्ण पत्नी जेते पुत्र पुत्री जे अप्रमिते अनंग अनुरूपे जात प्रद्युम्न रुक्मिणीर सुत
रुक्मी कुमारी रुक्मवती साध्वी लक्षणा शुद्धमती ताहाकु स्वयंवर मध्ये प्रद्युम्न हरिला विवादे राजांक बल दर्प हरि कन्या प्रद्युम्न विवाह करी से कन्या गर्भे पुत्र जात जा नाम अनिरुद्ध ख्यात एमंते परीक्षित शुणी आनंद मने परिमाणी बोहिले मधुर बचन भोमुनि व्यासंक नंदन एमंत कौतुक बाणी संशय लागिला तो शुणी रुक्मी जे कृष्णर बैरी संग्राम काले अछि हारी केमंते रिपुपुत्रे बरी विवाह देला ताकु मारी जे नित्य बुद्धि मोह गाढ़े कृष्ण मरण छिद्र लोड़े मारिबा पाई करे आस से काहीं विवाहे विश्वास उभये बैरी विरोध केमंते विवाह संबंध भूत भविष्य वर्तमाने एकथा न घटई मने बैरी भावे बंधु काहीं उत्तम लोके छंती कही कहंती सुक मुनि बर शुण हो रुक्मीर व्यवहार कृष्णर तहु अपमाने बैरी भाव अछि मने तथापि भगिनीर सुत भणजा भावे बर पात्र कूल व्यवहार एहि मते देला से भग्नि प्रिय अर्थे रुक्मिणी सुता अनुपम जाहार चारुमती नाम बळी जे कृत वर्मा सुत तारे बरिला से दुहित रुक्मी पुत्रर कन्या थिला अनिरुद्ध को विवाह देला कृष्णर बैरी जुकते देला से भग्नि प्रिय अर्थे जे धर्म शास्त्रर विचारे देला रुक्मण स्नेह भरे जार विवाह काले हरि राम रुक्मिणी आदि करी सांब प्रद्युम्न आदि सुते जादव सैन्य सहिते विवाह उत्सव संभारे मिलिले भोज कटपुरे विवाह सारी तार पुरे जेमंत कुटुंब व्यवहारे तार विवाहे विपरीत शुण राजन परीक्षित उत्सव अंते एक दिने विवाहे थिले जेते जने कलिंग राज आदि जेते विचार करंती एकांते आज सभार मध्य बसी रोहिणी नंदने विश्वासी आनंदे पशा खेल करी छळे जिणी बाहळ धारी खेल न जाने बलराम जिणी मागड़ धन ग्राम रुक्मण संगे खेलाइबा आंभे निकटे बसिथिबा एते विचारी खेल कले कपटे रामंकु आनिले सभार मध्य खेल करी सुखे खेलंती हलधारी प्रथमे लखे लखे पण जेमंते खेलर भियाण राम पातिले पसादान जिणिला भीष्मक नंदन पासे जे थिला दंत वक्र स्वभावे करी अछि चक्र हसिला राम मुख चाहि विकट दशन देखाई खेलर स्वभाव एमंत कोप न कले हल हस्त लक्ष्य को 10 गुण करी हुड़ धरिले हलधारी से बेले हलधर जिणी रुक्मी बोइला ताहा शुणी मुहि जिणिली एते धन भोराम पुछ सभाजन एमंते कई तब कला रामर कोप उपुजिला जलधि जेह्ने प्रलୟରେ उछुळे बहुत कल्लोळे स्वभावे अरुण लोचन बोलंती रोहिणी नंदन एबे मोहर पण शुण हुड़िली 10 कोटी धन एते सुवर्ण ए मोहर कोपे बोलंती हलधर
एमन्ते खेल पीढ़ करी दान पातिले हळधारी धर्मे जिणिले बलराम जिणिली बोइला रुक्मण एबे हो जिणिलिटी मोहि पचार सभा मध्ये तुही से कथा दंत बक्र शुणी बोलोई शुण हळ पाणी ए बेळ जिणिला रुक्मण सुवर्ण जेते पीढ़ आण रोहिणी सुत ताहा शुणी कपाळ कंटी हेले तुनी से काले अंतरिक्ष बाणी डाकिला राम एथे जिणी कपट करई रुक्मण एमंत आकाश वचन धर्म वचन निंदा करी रुक्मण बोले कोप भरी एमंत शुणिला तो नाही जिणिली सभा मध्ये मुही दुष्ट भूपाळे ताहा शुणी बोलंती अछि एहु जिणी शुणी रुक्मण कला हास जेणु आवृत काल पास बोलोई परुष वचन तुम्भे जे अट जातिहीन तुम्भे जाणिब खेल काहि बने गोपाळ मेळे थाई स्वभावे तुम्भे बन्य लोक न जाण पसा कौतुक गोरु चराई गला दिन तुम्भर एणे काहि ज्ञान खेल जानती राजपुत्रे संग्रामे जय एहु मते पसा खेलिला तुम्भ नाही रुक्मी बोइला रामे चाहि एमन्ते रुक्मण वचन शुणी हसंती सभाजन राम कोपिले ताहा शुणी परिघ शस्त्र करे घेनी रुक्मण मुंडे घोर नादे प्रहार कले सभा मध्ये तळे जे थिला पसा काठी राम घेनिण कोप दृष्टि सभार अपमान दुखे पिटिले दंत वक्र मुखे वज्र समान पसा काठी बाजी भाजिला दंत पाटी जे दंते रामंकु हसिला से भाजी भूमि रे पड़िला रुधिर बहे तार तुंडे गोल शुभिला राजदांडे रामर पसा क्रीड़ा काले दुष्टे जे सभा मध्ये थिले रामर शस्त्रे खंड खंड छिड़िला भुज उरु मुंड अंग रुधिर रंग बेसे पलाई गले निज देशे रुक्मीर नाश कृष्ण देखी भाली बुझिले बेनी आखि राम रुक्मण स्नेह भंग भये मौन श्री रंग तक्षणे प्रभु भगवान आरोही नंदी घोष जान बर कन्या को घेनी संगे द्वारका विजे कले रंगे जादवे राम आदि जेते गले से कृष्ण अनुपथे से राम कृष्ण पादगत नमई विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे अनिरुद्ध विवाहे रुक्मणवध नाम षट्षष्टितमोऽध्याय।